असलामु नाज़रीन इवनिंग स्पेशल सगन ऐं तव्हांजी पंहिंजी मेज़बान असांजे प्रोग्राम मां ॾिसंदा आहियो हर अंगारे कार शाम जो चारि खां छहें ताईं जीअं त नाज़रीन असांजे प्रोग्राम में मुख़्तलिफ़ शोभनि सां तालुक़ु रखंदड़ महिमान ईंदा आहिनि जिन सां असां गुफ़्तगु कंदा आहियूं त हू ज़िंदगी में केतिरी महिनत करे अॻिते वधिया आहिनि ऐं हुननि जी ज़िंदगी में केतिरी मुश्किलातुनि जा हुननि कया आहिनि ईअं अॼु असांजे प्रोग्राम में जेको महिमान आहियां भली कार चवंदी आहियां शाहिद हुसैन मला खे जेके आहिनि खेसि ठाहींदड़ कीअं शायदि हुसैन मला सभु ठीकु आहियो अच्छा लुंगी जो कमु मां कयो था खेसि वग़ैरह ठाहियो था उन बाबति कुझु व्यूअर्स खे तव्हां पाण ॿुधायो मूंखे तक़रीबन वीह साल थी विया लुंगी खेसि ठाहिण में असुलु मुंहिंजो उस्तादु वाल साहबु आहे अमर आहे ॿ में सदरे पाकिस्तान मुंहिंजी अमर खे सिविल अवॉर्ड ॾिनो हीअ असांजे तक़रीबन ॿ में में

कचे में मुलाज़िम हुआसीं पोइ इहो फन जो मुज़ाहिरो कंदा हुआसीं दुनिया ईंदी हीअ फन ॾिसंदी हुई ऐं म्यूज़ियम में जेको अॾाणो लॻो आहे काज़मी साहब जे बि दौर में हुयो उहो अॾाणो हुयो पोइ जॾहिं उहो अॾाणो तमामु पुराणो थी वियो वरी उन खे नओं करे लुंगी लॻाए छॾी क़दीमी लुंगी जेकी हज़ारो साल हीअ सकाफ़त आहे लुंगी असां लॻाईसीं तक़रीबन साल जी आॾाणू हिकिड़ो असां म्यूज़ियम में कमु कंदा ज़मीन में हिकिड़ो आॾाणू लॻाईंदा आहियूं खॾो लॻाईंदा आहियूं वेही क़दीमी सकाफ़त जे पुराणे दौर में शालूं ठहंदियूं खेसि ठहंदा ऐं लुंगियूं ठहंदियूं उन जूं शालूं बि ठहंदियूं अञा ताईं उहो कमु कयूं पिया मुंहिंजो वालसा बि करे पियो अमड़ बि करे पियो मां बि पियो जी अच्छा धाॻो कीअं ठहंदो आहे धाॻो धाॻो कीअं आहे असीं धाॻो वठी ईंदा आहियूं मार्केट मां कॉटन वठी ईंदा आहियूं उनखां पोइ उनजी रंगाई बि कंदा आहियूं रंगाई करे उनखां पोइ जेको आहे त तानी लॻाईंदा आहियूं मशीन ते जे अंदरि ढींगो लॻो पियो आहे म्यूज़ियम में उन ते तानी कढंदा आहियूं तक़रीबन पंज सौ मीटर जी उन में वरी मशीन में जोड़े उहो कमु कंदा आहियूं जी दुनिया ॾिसंदी आहे त प्रोग्राम ग्लोबल विलेज

ઘાણા કમ છડે આ કે કરાચી ફેક્ટરી મે લગા વણી છાજી કરે ની માર્ત આછા ઠેndo હોયો ઇને મે શાલો ભી ઠાઈંદા સે ગરીબી મોઠડો ભી લંદો આય ગરમ શાલો ભી ઠાંધી કેસો ભી ઠંદો લુંગી ભી ઠાંધી જે સજી ડિઝાઇન તા સામુ ભય માશાલ્લા તમામ ખુબસુરત આ હે પર આ જાણ ચાહંદિસ કે આખર હી રિવાજ જે કો ઠાણ જો આય ખતમ છતો થીndo વણી તો વો કારીગર કે મહારત નથી મિલેઈ जेको वेही ग़रीब उहो पोरियो पियो करे उनखे उहो अजर कोन थो मिलियो जेको ख़रीद करणु अचे पियो चवंदा हीउ मिसाल खपाईंदो आहे ॿ हज़ार जी हू चवंदो आहे त मज़ूरी आहे अच्छा जेके लुंघी पयल आहिनि तव्हां थोरे बाबति मूंखे ॿुधायो तमामु ख़ूबसूरत खे बि ॾेखारणु चाहींदसि केतिरी महिनत थियल आहे हीअ आसान कान्हे ठाहिण हीउ तमामु मुश्किल आहे जी अच्छा हिन में छा छा लॻंदो आहे हिन में कॉटन बि ठाहींदा आहियूं रेशम जो बि ठाहींदा अक्सर इन खां पंजवीह साल अॻु रेशम तमामु घणी हलंदी को शादी बरादी थींदी सकाफ़त जा तोहफ़ा कमु ईंदो आहे लुंगी बि ओढण लाइ कमु ईंदी आहे

केतरी मेहनत लगे थी अच्छा माशाला शायद सरमला साहब तक खेस पाए रखी है ब्रेक में ही तमाम खूबसूरत ये इन लुक का है मुख्य भी शौक थी वह छो न आउं भी पाए दिसा तो जो लुको है पायन का पो, किये तो लगे तो माशा हि तव लुंगी अजकल जो नौजवान आन सफ़ शा में ना बल्कि यूनिवर्सिटिन में भी अठो है तो उ इन पाए था रखन माशा तमाम जबरदस्त न सॉफ़्ट है

पर सिंध सरकार खे इहो हुजणु खपे अच्छा के माण्हू अहिड़ा आहिनि जेके इनमें इंवेस्टमेंट कंदा हुजनि बिज़नस खे वधाइण लाइ तव्हां सां गॾु कॾहिं कंहिं कई आहे पैसो लॻायो आहे तव्हांजे बिज़नेस में न कॾहिं बि न असीं जेको सकाफ़ती मेला लॻंदा साल जो पूरो सामान ठाहे रखंदा आहियूं पोइ सिंध कल्चर वारा असांखे दावत ॾींदा आहिनि जेके सकाफ़ती कल्चर जे फेस्टिवल लॻंदा आहिनि उन्हनि में असांखे पंज रुपया मिली वेंदा आहिनि में असांखे इज़त बि मिलंदी आहे

बाक़ी हिते वेही घर में ठाहींदा आहियूं पोइ हिते घरु वेठे जेको आहे त जेके वठणी अच्छा तव्हां कमु त सिटको सां जी कल्चर जार में हिते मूंखे चार ॿ हज़ार चारि में आहियां सदको हाणे आयो सॾको वारनि जंहिं महिल हींअर कमु ॾिठो सदको इन्हनि अहिड़ो कमु कयो त कारीगरनि हौसले अफ़ज़ाई जेके बि सिंध जा हुनर आहिनि उन्हनि खे अॻियां खणी पिया अचनि इहो हौसले अफ़ज़ाई करे

तमामु ख़ूबसूरत कचहरी हली रही आहे असांजी शाहिद हुसैन मला साहिब सां कुझु व्यूवर्स असांखे ॾिसी रहिया आहिनि उन्हनि जो बि असां शुक्रगुज़ार आहियूं ऐं मोरे खां जेके मस्तोई आहिनि असांखे ॾिसी रहियो असा आहे शकील मस्तोई थैंक्यू सो मच असांजो प्रोग्राम ॾिसंदा रहियो हिकु ख़ूबसूरत नगबो आहे जेको मिली करे ई ॾिसूं था वेलकम बैक नाज़रीन इवनिंग स्पेशल में शाहिद हुसैन मला जेके आहिनि लुंगी ठाहींदड़ अच्छा हुनरमंद जेके औरतूं आहिनि छा हाणे शौक़ु आहे तमामु घणो पोइ जेके उन्हनि जा मर्द आहिनि उहो हुनरु छॾे कराचीअ फैक्ट्रीनि में को टैक्सटाइल आहे उनमें महिने ते बीठल आहिनि जंहिंमें पंज रुपिया कमाए मोकिलनि था बाक़ी जेको घर में औरतूं कमु ठाहे रखनि थियूं विकरे करण लाइ कोई विकरे वारा कोई अचनि कोन पिया जेके ख़रीद कनि ख़तम न थिए तव्हांजे घर में बि शौक़ु आहे जंहिंमें असांजो भेनरूं बि कमु कनि पियूं

कंदो ई हू लुंगीअ कमायो जेके ॿाहिरि जो आवाम ईंदो आहे फॉरेनर ईंदा आहिनि ॾिसी हुनजी दिलि ख़ुशि थींदी आहे सिंध म्यूज़ियम में असीं चवंदा आहियूं एतिरा ॾह कारीगर ॿिया बि इदारनि में हुजनि ताकी दुनिया ॾिसे ॿाहिरि जा फॉरेनर ॾिसी ख़ुशि था थियनि त हीअ सकाफ़त आहे पाकिस्तान जी अच्छा सिंध म्यूज़ियम में तव्हां हिकिड़ा ई आहियो जेके हुनखे संभालियो पिया जी, जी आहिनि घरनि में पर उन में दिलचस्पी कंहिं बि ऑफिसर जी नाहे हिकिड़ो कल्चर जो ऑफिसर आहे त उनमें सपोर्ट हुजणु खपे त हीउ हुनरु मरे न पर हिकु वाइद शख़्स इहो आहे अब्दुल हमीद आखूं साहबु जेको हिन इदारनि खे संभाले थो जेके बि हुनरु आहिनि उन्हनि खे ज़िंदा रखण लाइ उन्हनि खे के नौजवान छोकिरियूं न उन्हनि खे वज़ीफ़ो या छोकिरा न हीअ हुनरु आहिस्ते आहिस्ते ही ज़िंदा पियो थिए बिल्कुलु हा सरकार इहे आखूं साहब जी इहा महिरबानी आहे जो हिन हुनर खे संभालींदो थो

तमामु सुठो असीं चवंदा हीअ घर खपाए दुबई वियाऊं वञी <laughs> एतिरी कारीगर जी इज़त एतिरो कारीगर खे मान मिलियो असीं रोई वेही रहियासीं अरब जो औरतूं असांजी छोकिरियुनि जूं हथ बि चुमनि त हीअ त हज़ारो साल पुराणी सकाफ़त आहे असांजी अखियुनि में बि पाणी अचे पियो एतिरी असांजी उते इज़त पई थिए जी अच्छा उतां जे माण्हुनि जी दिलचस्पी वरिती ॿियनि मुल्कनि ऑफरूं कयूं त असांजे मुल्क अची हीअ फन जो मुज़ाहिरो कंदो बाक़ी गैस बिल्कुलु असीं जा तक़रीबनि हिकिड़ो चीन हुओ चीन वारनि बि चयो मुल्क अचो हीअ फन जो मुज़ाहिरो कयो कोरिया उते कोरिया में ई कमु हलंदो आहे धाॻो

कल्चर जो आहे डायरेक्टर हबीबुल्ला साहिबु ऐं अब्दुल हमीद साहब खां अचे हे फ़िराड़ त न आहे सभिनी सां मिली करे जे महिल येस कनि پو पोइ असीं वियासीं पोइ उते वियासीं पोइ इहो फन जो मुज़ाहिरो कयोसीं अच्छा शायदि तव्हां सां बिल्कुलु कचेरी बाबति कंदा रहंदासीं न्यूज़ ब्रेक आहे न्यूज़ ब्रेक खां ख़ूबसूरत नगमो आहे मिली करे ॾिसूं

असीं हिते तकरीबन अढाई टे सौ लुंगी खणी वियासीं ॿ अढ़ाई सौ खेसि शाल खणी वियासीं उन में घणो जेको आहे शौर हिन खेसनि जो तमामु घणो हिन जो कॉटन जो जेको इहा आहे हिन जो घणो शौर हो हीअ बि वठनि पिया लेडीस टाइप ते शालू तमामु अरब कैंटीन वारा वठनि पिया हिन में असांजी रोज़ी तमामु सुठी पई थिए तमामु सुठी पई थिए रंग इस्तेमालु ब्लू आहे रेड आहे वाइट आहे कारो आहे इहे

सिंध सरकार खे इहो हुजणु खपे त हीअ जेकी असांजी सकाफ़त आहे हिन ते गौर कयो वञे कारीगरनि जा के वसीला कनि चाहे हुनरु ॿाहिरि निकिरे त पंज रुपिया जॾहिं कारीगर खे ईंदा त कारीगर में दिलचस्पी ईंदी पंज शागिर्दु अञा वधीक सेखारींदा ऐं नौकिरियूं बि हिननि में, में अगरि सरकारी मिलणु शुरू थी वञनि त नौजवाननि खे बि शौंक़ु वधी वेंदो अगरि नौजवान कारीगरनि खे थोरी तालीम ऐं नौकिरी मिली वञे इहे हुनरु कॾहिं बि सिंध जो ख़तमु न थींदो

विक्रो करण ये कोशिश कनता कोशिश कनता आजकल अजकल नौजवान जो जो शौक है वो खत्म जो, जो तो वक्त जे के भी अस के, के नौजवान चवी हल् तो ही जो का है मेहनत की शे सरकारी आवाम भी पे तो के भी अते है, तो है शे के जो करो अते इंदी त हीउ बि कमु बि त हुन डॉलर बि कमाए सघो था छाकाणि त हीअ ॾिसो पाकिस्तान में असांखे ॿ हज़ार पंद्रहं सौ जी मिले थी पाकिस्तान खां जॾहिं ॿाहिरि वञे थी त हज़ार सत्रहं हज़ार जी वञे थी त हीअ तमामु हिकिड़ी इम्पोर्टेट शइ आहे हिनखे अगरि असां एक्सपोर्ट कयूं अॻिते ॿियनि मुल्कनि में खपायूं त हिन मां बिज़नेस करे सघो था ऐं जंहिं ॻोठ रखो उन जे ॻोठ जा जेके जी रिवासी हैं उब भी अक् प्रोग्राम तो ये रिक्वेस्ट है नंधी इल्तजा है इन तो कम में तौं रखो छोजे हिजा जे ओल्ड पुरानी एज ज मे विक्रो क्या पढ़िय लिखल नहीं अंदर थी सके तो वह इन अगत की कोशिश नाक में इलम ना है तुम पढ़ल लिखल आरोक रखो ता चाहे

असीं त हीअ असांजे अबे ॾाढे जो कमु आहे हीअ त असीं कॾहिं ख़तमु न, ख़्या न ख़्या ही, कंदा हीअ हिकिड़ी वॾनि जी निशानी आहे पोइ जेकी रोज़ी हूंदी असां रोज़ी कंदासीं फ़क़ति इहो आहे त असां हुनरु ख़तमु न कंदासीं जेको असांजो घराणो आहे हीअ तव्हां क़यामत ज़िंदा रहंदो हीउ जेको हुनरु आहे तव्हां हुनर बि कयो था हुनर बंदी कयो था पर तव्हां हिकु इंसान बि आहियो जींदगीअ खे ख़ुशीअ बि खपे विंदुर बि खपे जीअं त उन विंदर खे तव्हां कीअं था कयो असांजी विंदुर ई हुनरु आहे हिनमां असांखे रोज़ी मिले थी बचनि जी असीं जेको रोज़ु असां ठाहींदा आहियूं उनमें पंज रुपया मिलंदा आहिनि असां गुज़र सफ़र कंदा आहियूं ऐं ॿियो दुनिया खे हिते अगरि सिंध म्यूज़ियम ई असां हीअ कमु कंदा आहियूं दुनिया ॾिसण अचे थी कंहिंखे शौंक़ु हूंदो आहे त वठी वेंदो पैसा मिली

अॼु रांधियूं ख़तम थी वियूं आहिनि जेको माहौल हले पियो महांगाई आहे हर शइ एतिरी महांगाई आहे जो घर में बचनि सां माण्हू वेही नथो सघे एतिरी महांगाई आहे सॼो ॾींहं में अठ ॾह घंटा इहो हुनरु कंदा आहियूं जेको शाम जो टाइम थींदो आहे पंहिंजे बचड़नि सां रोरान

वेलकम बैक नाज़रीन इवनिंग स्पेशल में नाज़रीन असां सां गॾु आहिनि शाहिद हुसैन मला जेके कारीगर आहिनि लुंगी जा ऐं खेसि जा ही पाकिस्तान खां ॿाहिरि ॿिए मुल्क़ बि विया आहिनि जिते हिननि इन्हनि शइ जो विकिरो बि हुते कयो आहे अच्छा शाहिद साहिब आऊं तव्हां खां पुछणु चाहींदसि जंहिं वक़्तु तव्हां वञो पिया पाकिस्तान खां ॿाहिरि ज़ाहिरात प्लेन में वेठा हूंदो कुझु माण्हू सां तव्हांजी उते गुफ़्तगु बि थी हूंदी जी हा उहो कंदा

तव्हांजो की इरादो पुख्तो थियो पुखतो थियो इरादो त असां चओ पिया त असांजी जेकी नंढी नसुल आहे उनखे बि कमु सेखारियूं एतिरी असांखे हुते इज़त मिली जंहिं महिल कंहिं इंसान खे रोज़ी मिलंदी आहे इज़त मिलंदी आहे उनमें शहूर अची वेंदो आहे त इन में, में पंज कारीगर पंज जेके स्टूडेंट छोकिरा उन्हनि खे सेखारियूं हीअ अॻिते निकिरनि छा ज़िंदगीअ में को अहिड़ो बि मरिलो आहे जिते तव्हां मायूस थी विया हुजो त मूंखे हुनर मथ हाणे कढणु खपे हा असांखे इहो उते महसूसु थियो त एतिरी मायूस बिल्कुलु हुयासीं जंहिं महिल असांखे उते इज़त मिली हुनर जे करे असां इहो सोचियोसीं त असां पाकिस्तान वञी ॾह खां पंद्रहं बल्कि वीहनि असां स्टूडेंट छोकिरनि खे ई हुनरु सेखारींदासीं ताकी ॿाहिरि निकिरनि अञा असांजी इज़त वधंदी हुनर में ऐं पाकिस्तान खां ॿाहिरि जेकी हिन हुनर जी इज़त आहे ने तव्हांखे के कहिड़ी ॻाल्हि बि जेतिरी असांजी हौसले अफ़ज़ थिए जेकी असांखे इज़त मिली असां हू सोचे न पिया सघूं तव्हांजे पाण ॾे स्टूडेंट खां छोकिरा ईंदा आहिनि सिखण लाइ हा ईंदा आहिनि सिखण उनमें जो इहो आहे त हू चवंदा गुज़र सफ़र नथो थिए सिखूं त सही कयूं पर को अहिड़ो को वसीलो हुजे घर जा अख़राजात पूरा थियनि

छोकिरा अगरि वेई हुनरु कनि था उहो वसीलो या ज़रियो नथो निकिरे त पोइ मुश्किलात थी थी वञे पोइ ज़रियो को नथो निकिरे ऐं ॿ पेसा नथा अचनि त उहो परेशानी थिए थी असीं इन करे चऊं था त हिन में घणो जेको आहे हथ गवर्नमेंट जो सॼे ॾींहं में सियारे में जेको आहे रोज़ी भली थींदी आहे गर्मी थींदी आहे त पोइ घटि रोज़ी घटि थींदी एटम जेको महीने अंदर सक... गुजर सफर जे अंदरि गुज़र सफ़र जा पैसा हा शुक्र पर ओतिरो नाहे जेतिरो पहिरियां थींदो हो शहूर हूंदो हुनर में हाणे आम जेको मशीनी दौरु थी वियो आहे में अगरि इहे शयूं अचनि थियूं उहो आहे छा पोइ कारीगरी अहिड़ियूं शयूं कोन

कम से भी मिटंद मिटंदा कारीगर आगे पुराना कारीगर अफसोस कनता ना मत कर दिलचस्पी ना अस पे मेहनत आज को में वो मिले मेहनत को मिले इन आस्ते आस्े खत्म तो पताल या तवा

जेके लुंगी एसादड़ा और तंजी तमाम घणी मेहरबानी जो कीमती वक्त कभी प्रोग्राम इवनिंग स्पेशल में आयो। आई नाज़िन के बुधाइंद है इनशाला वरी नेक्स्ट प्रोग्राम में थिंदी नए मेहमान से नए टॉपिक से मुखे मुंदा इजाज़त विंदे विंदे खूबसूरत नगमो आ जो कह अं